दुलारे मंची बीड़ी डॉक्टर उषारानी मिंज, पड़सू बेल प्रोफेसर महेश भगत, मोद फिचूस डॉक्टर हरि उराँव, मोड़ा अयुस जेसीबी एक्का, नन्ना नन्ना मूली ता एड़पा उर्बनी, मूली कलकत्ता ता एड़पा उर्बनी, और सुशीला लाकड़ा, और झारखंड ता मूली उर्बस बीरेंद्र, अरा उर्मी मूली ता मूली उर्बनी और उर्बर, अरा आरी संगे ई वेबिनार बैसकी नू धतम नू बरचका हिन्द राजी बकलुड़िया खोड़हा तरती नन्ता ना हिन्द राजी कुँड़ुख़ लुरकुड़िया धतम नू बरचका उर्मी मूली ती बरचका, अरा उर्मी राजिन ती बरचका लुरकुड़ियारिन, एन सौंसे जियन ती ओलगदन, मोंजरा नन्दन और ओर्मारिन जय धर्मे बअदन। जय धर्मे। जय धर्मे। जय धर्मे। इन्ना जिया गा उफड़ारआ कचड़ारआ लिया, एन्देरगे ई दिल्ली नू नम्है लुरकुड़िया धतम मनु रहचा, मगर कोरोना ही बिपैत करने, दिकदिक करने मना पोल्ला, केरा चान हूँ मला पोल्ला, इन्ना हूँ मना पोल्ला। लेकिन नाम अख़दत पंदा गंडा नू नाम जब जनमारकत आ टाइम की अख़दत कि नाम ढोढो लाड़ांग दबोन, खेबदा नू ठुस ठुस नाम कछनखरलकत। और इन्ना आदिम याद बरआ ली, जे लेखे नाम एकासे बेचा लिकात, मेंदरा लिका मला, और इन्ना आह नम्है ई ऑनलाइन मीटिंग नू हूँ नमा गे एन्नेम बुझारआ लगी। तो इन्नेला चावड़ा ख़ेस गुट्ठी हूँ पंजा केरा, ढेर बग्गे आलर ख़ोया ख़च्चा हूँ किर्रिम बिच्चियर। और आदि गे आलर ही जुमरना हूँ दिकदिक मना लगी। मुदा नाम इन्ना ता ई जतरा, ई नम्है धतम नू नाम ओर्मारिन परिछोत और परिघोत जतेक भी नम्है पाहियारिन। तो इसन गा खेल गुट्ठी हूँ मल्ला, तो अक्कुन नाम ओन्टा डंडी पाड़ोत एम्है दिल्ली तरती, तो जमारन नू भागीदारी मनो। जैसे पुरखर पाड़ा लियर बरआ लगेनर, बरआ लगेनर, नम्है पाहियार, हाँ, धीरे धीरे रसे रसे बरआ लगेनर। तो एन सुरुओन बाय। बरआ लगेनर, बरआ लगेनर, नम्है पाहियार। अब धीरे धीरे रसे रसे बरआ लगेनर, नम्है पाहियार। धीरे धीरे रसे रसे बरआ लगेनर। अंड़सा लगेनर, अंड़सा लगेनर, नम्है पाहियार। धीरे रसे रसे। ओक्का लगेनर, ओक्का लगेनर, नम्है पाहियार। धीरे धीरे रसे रसे, ओक्का लगेनर। जय धर्मे। जय धर्मे। तो अक्कुन नम्है पाहियार बरचर, नाम अक्कुन ओर्मा पाहियारिन, मोद पाहियारिन, अरा एग्जीक्यूटिव, अरा समिता, अरा पूरा मूली उर्बर उर्बनी, अरा मुदा ता कोहाँ कोहाँ बेलकंडो नू आरिन ओक्तोत। एन एड़दन नम्है मंची बीड़ी डॉक्टर उषारानी मिंज। जय धर्मे यो। जय धर्मे। परसु बेल प्रोफेसर महेश भगत, जय धर्मे। नम्है मुद फिचुस डॉक्टर हरि उराँव। जय धर्मे। जय धर्मे, जय धर्मे। नम्है मोड़ा उइयुस साय जेसेबियुस एक्का। जय धर्मे। जय धर्मे। जय धर्मे। और नाम मोला उर्बात साय वीरेंद्र उराँव, झारखंड। जय धर्मे भइयो। जय धर्मे। नम्है पश्चिम बगल ता साय आकाश भागस मल्लस जोड़का छेला। तो कलकत्ता ती नम्है सायखी सुशीला लाकड़ा, जय धर्मे। जय धर्मे। और नम्है बीच नू जोड़ और नाम गा मिलकर अचका साय राजेंद्र प्रसाद उराँवसिन बिहार ती। तो साय दिल्ली ती साय सिलास कुजूर, छत्तीसगढ़ ती साय शिव भरोस बैक, आसाम ती साय डेविड बाबा, मध्य प्रदेश ती साय निकोलस टोप्पो, महाराष्ट्र ती सुशील कुजूर, चेन्नई ती साय समीर उराँव, अंडमान ती साय फाबियानुस टोप्पो और डॉक्टर चौथी उराँव। जय धर्मे, निंगन जय धर्मे। और उर्मी चेड़ा पेल्लर जोंख़र अरा पीएचडी ता अबड़ा और जो टीचिंग सेशन नू रिसर्च पेपर प्रेजेंटेशन ननू जमा कुक्को कुकेर और ओर्मा लूरगुरियारिन एन इसन एरदन अबड़ार बेल कंडो नू बरओर। तो जे लेखे नाम इसन इन्ना करदत और हिन्द राजी कुँड़ुख़ लूरकुड़िया धतम नू इसन नाम उक्कर रअदत। ई उल्ला नमा गे कोहाँ उल्ला हिके, मनदत कि नाम इन्ना दिकदिक ही चक्कर नू, एसन मोबाइल ही काम नन्ना ती चक्कर नू नाम चुमरा पोल्ला लगदत। लेकिन नाम इसन, मुन्दा नाम इसन का ढेर बग्गे आलर जुमरकत और इद्दा कुने नाम नम्है हिन्द राजी बकरिया ख़ोंड़हा तरती नन्ताना हिन्द राजी कुँड़ुख़ लूरकुड़िया धतम दबोन ओरे नना गे बरचका रअदत। इसन सिलासिन बअना रहचा लेकिन पोल्ला जोड़रा। तो इसन परछाना कत्था और ओरे कत्था गे एन नम्है मंची बीड़ी डॉक्टर उषा रानी अबोन इसन नेवताअदन। नम्है मंची बीड़ी डॉक्टर उषा रानी मिंज। हाँ। इन्ना नाम इसन जोड़रअर की नाम अन्ती दोय पंचेता भाखा जतरा नू इसन जोड़रकादत। एन ई जोड़रका नू एन पड़सू बेलस भैया प्रोफेसर महेश भगत, पुथी चिपटू भैया डॉक्टर हरि उराँव, देवानस बेटा साय नबोर एक्का, मोड़ा मुसगुस अरा मोड़ा उइयुस साय जेसेबियुस, बेटा सिसिल खाखस, अरा दोय ओन मूली उर्बर एकन नू की झारखंड ता मूली उर्बस बेटा बीरेंद्र उराँवस रअदस। और जोड़रका नू बहिन उतखिम कलकत्ता ता मूली उर्बनी बहिन सुशीला लकड़ा। अरा जोड़रका कोड़ा कोड़ा ती, हिन्द राजी ता कोड़ा कोड़ा ती जोड़रका भाखा गे सीबा ख़ारउर, भाखा गे कीड़ा सारउर, भाखा गे चिहुट ननू, भाई बहिनर अरा पेल्लर जोंख़र ने जे जोड़रका रअनर ओर्मारिनिम एन जय धर्मे बअदन। जय धर्मे, जय धर्मे। जय धर्मे। नाम अख़दत का नम्है ई जे भाखा जतरा रई, ईद अन्ती नम्है हिन्द राजी ता मूली अड्डा दिल्ली नू मन्ना रहचा। ई कोरोना नमन इवंदा खड़दा लगी का इन्ना जे नाम जोड़रअर की ई धतमन ननादत, ई भाखा जतरन ननादत, इदिन इतंगाली नमा गे दिल्ली नू नन्ना रहचा। अन्ती इतंगाली मना पोल्ला ख़ने नमा गे लक्की चिआ की इदना गा, इदिन नाम दिल्ली नू कालर की खोंड़रअर की नना ओंगोत। मुदा इदना हूँ नाम नना पोल्लकत, अरा अन्ती जोड़रअर की नाम ई जतरन इसन ननादत। अन्ती एन्देर नम्है जे घोख रई, आ घोख चलते ई जतरन नाम ननोत। नम्है घोख गा ओन्टे दिम रई, का अन्ती अयंग कत्थन परदना, बीड़ना, अदिन खापना, बछाबअना, और उर्मिन ती कोहाँ का अन्ती नमा गे अदिन अत्ता अइन नू सजना रई। अन्ती अक्कुन एकासे एन बाचकन का सीबा ख़ारऊ, भाखा गे सीबा ख़ारऊ, का कीड़ा सारऊ, एका गे सीबा ख़ारदत नाम कि एकदन अनित मोख़ा तुक्की, अनित होआ तुक्की, ललचारदत अदिन नाम सीबा ख़ारना बअदत। नम्है भाखा नू हूँ अकय एम्बा अरा अकय सीबा ख़ारना रई। एकअम आलोन एका गूटी नाम मल मोख़ एरोत, आ गूटी नीम अख़अम बल्लोत का एन्दा कोड़हे एम्बा लग्गी। और एकदन अक्कत की ईद एम्बा लग्गी, होले अदिन अन्ती मोख़ा गे बेद्ददत नाम। से लेखाम नम्है भाखा हूँ, अयंग भाखा हूँ, अकय एम्बा रई। इदिन नाम एका गूटी मा चखओत, इदा तो एका गूटी मा कछनखरओत, आ गूटी नाम अख़अम बल्लोत का ईद एन्दा कोड़हे एम्बा रई। तो नमा गे इदिन कछनखरना रई, और कछनखरना एड़पा तिकिम ओरे नन्ना रई। आयो बाबा, ख़द्द ख़र्रर, भया बहिन, अज्जो अज्जी, काका काकी, नम्है एड़पा तरदिन जे आलर रअनर आर गनेम कछनखरना रई। और अदिन कछनखरते कछनखरते नमन नम्है एड़पा ती बहरी ओथरना रई, और नन्नर गने कछनखरना रई, नन्नर गने हेल्ले जोल्ले मनर की नमा गे कछनखरना रई। हाड़िन बआ बेद्दोन का इउरन एकला मला, नम्है चेंड़ा पेल्लर जोंख़र गे ई कत्थन कछनखरना रई, और नन्नरिन कछनखूड़ी डगरे नू, पद्दा खेप नू कछनखरना रई, अरा नन्नरिन हूँ कछनखरआ गे एजना रई। एन्देर गे कि इन्ना मला नेला आर गेम ई नलखन चोदना रई, आर ही ख़ेसेर नुकुम ई ओत्था कालो, आरिन नमा गे हूँ सपड़ाना रई, का अन्ती आर अक्कुन तिकिम सपड़ारओर और ई नलखन चोदओर। अन्ती मुन्धारे कालर की आर गेम इदिन बछाबअना, भाखन बछाबअना रई, भाखन समटअना रई, भाखन जोगाबअना रई, और भाखन अन्ती नन्नर गही मझी नू ओन्दरना हूँ रई। नमा गे दिल्ली नू भाखा जतरा नन्ना ही ओन्टे मूली कत्था रहचा का नाम असन ख़ोंड़रअर की, नाम असन जुगती ननोत, नाम असन नम्है मझी नू कछनखरओत, का अन्ती एकासे नाम अख़ता अइन नू अदिन सजओत, और असन नम्है एमएलए, नम्है एमपी, मंत्री गुट्ठी रअनर, औंगे ती नेकअन नेकअनिम धरअर की अन्ती मुन्दभारे अदिन सजतअना गही फिकिर ननोत एन्ने नम्है घोख रहचा। एन्देर गे का नाम एन्दा बग्गे नना ओंगादत, आ बग्गे ननादत। ई कोरोना ही बेड़ा नू हूँ नलख नन्ना पोलतारआ ली, मुदा अन्नु हूँ एम अख़दम का कोंड़ा कोंड़ा नू नीम नलख ननुर भाई बहिनर और अन्ती पेल्लर जोंख़र एकासे मना ओंगा लगी, अन्नेम नीम नलखन नना लगदर। और अन्ती टूड़ना बचना गही नलख हूँ मनम लगी। तो ई टूड़ना गही एन इदिन बआ बेद्दोन का अन्ती नलख गही पत्त नू, नलख गही पत्त, नलख गही पत्त नू गा टूड़ना और बचना, चिपतअना मनम लगी। एन्देर गे कि एन अदिन अक्कुन बचआ पोल्लोन एन्देर गे कि एंग्है गुसन बिल्ली चइल केरा। तो नमा गे नमा गे नलखन गा मुन्धारे परदनम रई। नाम कड़मन हेरओत, सपड़ारओत, बड़ियर मनोत, अदी ही नाम अयंग कत्थन मुन्धभारे मंखना ही फिकिर ननोत। एन घड़ी घड़ी एन ई कत्थन बअदन का एन्दा बग्गे नलख नन्ना रई, आ बग्गे नाम ढेरिम नंजका हूँ रअदत। और अन्ती नाम अयंगन पार्लियामेंट गूटी अम्बतचका हूँ रअदत। मुदा भितरे नतगुर नम्है मलिकर औंगे ती नना पोल्लादत। इदिगे हूँ नमा गे समा नन्ना मनो, औंगे ती नाम दिल्ली नू नन्ना गही नाम फिकिर नंजका रहचकत, नम्है घोख रहचा। इदी ही पत्त नू एन और बओन का अन्ती भाखा इवरे एकला ती मा मनो, नमा गे भाखन परदना लग्गो। भाखन परदआ गे एकासे कि आलर बअनर का आ भाखा, आ परदका बाता रई एकदा ही बक भड़ार बग्गे मनी। नमा गे बक भड़ार गे हूँ नमा गे जुक्ति नन्ना रई। नन्ना नन्ना भाखा ही, नन्ना नन्ना विषय ही, पुना पुना नन्ना बक अबोन नम्है कुँड़ुख़ बक नू बिड़दना हूँ मनो, अदिगे कमना मनो, अदिगे गाढ़ना मनो, एकासे कि नम्है यूनिवर्सिटी ता नम्है मुद्धर अदिन नना हूँ लगनर। मुदा नन्ते नन्ते अक्कुन गा कोड़ेम रई इबड़न एम का नाम तत्खा नू इदिन नाम उइया ओंगदत। एंग्है बअना ही मने का अदिन नाम सेब्बा कछनखरआ ओंगदत। एन्ने अम्बो मना बक का अन्ती नम्है तत्खा दिम अदिन पोल्लो झोंकआ गे। कई गो एन्ने हूँ बक मनी का अन्ती अदिन बआ गेम पोल्लता रई। अन्ने बिड़दओ चिओत होले गा नमा गेम मस्किल मनो को। एन्देरगे कि ओंघोन ई कत्थन हूँ बाचका रहचकन कि ओरतो आलस पान खेंदा गे केरस पान दुकान नू, आद हिन्दी ही कत्था हेके। आस बअदस कि अय तांबुल विक्रेता, तांबुल के कितने मुद्राएं लोगे? आस बअदस, का बोलथस जी, मैं तो नहीं जानत हूँ, कैसे बोलथस तैं? आस बअदस, एक तांबुल की कितनी मुद्राएं लोगे? और आस बअदस, बोल ना जी, काला बोलथस? खनीस नन्नस मेंजस की बाचस, पान ला कहाथे रे। खनास बाचस, ऐसे बोल ना तो, काबर बोलथस ते मुद्रा मुद्री काला बोलथस? अन्ने माने तो नमा गे ओर्मा गे बई नू आर बरना चाड़ रई। महता होले कुँड़ुख़ मनोत की हूँ नाम वाम पोल्लो छलगा मल बनओ। अन्नेम और ओन्टे उदाहरण चिअदन, इदिन हूँ तिंकाचकन एन, ओन्टे आलस मुन्द ता हेके, आ बारी ऑटो रिक्शा गुट्ठी मला रहचा। आ बारी ओन्टे आलस रिक्शा चलाबउसिन रोकचस, अदी ही बअदस का बहरी तस रहचस, आर गा जमन सिखनर पढ़नर कंठस ननर की बरनर। आस बअदस, रिक्शा वाला, विमान पतनन स्थल तक जाना है, बअदस। फिर का बोलथस ते, बोल ना, सही सही बोल। आसिन केबा हेलरस रिक्शा वालस। खनीस बअदस कि विमान पतनन स्थल तक जाना है। नन्नस बाचस, हवाई अड्डा कहाथे जी। खन बाचस, ऐसे बोल ना तो, पतनन सतनन बोलथस ते तो बअदस। तो अन्ने एन्ने हूँ अम्बोत बआ गे नाम, का अन्ती बिड़दरआ मा बिड़दरओ, बुझुरआ मा बुझुरओ। तो पुना बक कमना चाड़ रई, नमा गे नम्है बक भड़ारन परदना चाड़े रई, बक भड़ार एकासे परदो, अन्नेम नम्है डिक्शनरी हूँ परदो, तो इदिन परदना हूँ चाड़े रई। मुदा इदी गने गने ईद हूँ कत्था रई, का पुना बक गने गने पच्चा बक्कन हूँ नमा गे मल्ला अम्बना। पच्चा बक्कन अबोन हूँ मल्ला अम्बना, एन्देरगे कि नम्है पुरखौती बक हेके। तो अबड़ा पुरखौती बक्कन अम्बोत होले पुना पुना बक एकला रही कालो, नमा गे अबड़न हूँ सेमटआ ते ओन्द्रना चाहिए। चौठी बहिन इसन रई, एम बअदम दिकिम, चौठी बहिन हूँ इदिन हाँ बओ, एन्देरगे कि पुना बक गने गने पच्चा बक्कन नमा गे खेंवचते काना रई। एन ओन्टे एकला नमूद बओन, के ईद गा ओन्ना मोख़ना हेके, अक्कुन इंटरव्यू नू, पेल्लर जोंख़र गे एन इदिन बआ बेद्दोन, का इंटरव्यू नू कत्थन हूँ मेन्नर, डंडिन हूँ मेन्नर, ख़ीरिन हूँ मेन्नर, गोतरन हूँ मेन्नर, गोतर ही मानेन हूँ मेन्नर, और इन्द्रिम इन्द्रिम हूँ मेन्नर, तो अन्नु ओन्ना मोख़ना ही अनाज, क्या क्या अनाज उराँव लोग प्रयोग करते हैं, एन्ने हूँ सवाल बरई। तो बअदन पच्चा कत्था नू का ओन्टे डंडी रई, का गुड़लू बुसुनु बाबुसिन बोलोसिन कीदका रई, डंडी नू रई। बअना ही मतलब कि बुसऊ, एन्देर बुसऊ, गुड़लू बुसऊ। अक्कुन ता ख़द्दारिन मेनोत नाम कि गुड़लू एकासे रई एन्दरा हेके अख़अम बल्लोर। निम्है झारखंड नू गा कोदैन, इन्ना गुट्ठी चाँख़दर, एम्है छत्तीसगढ़ तर गा बग्गे धनी मंजर केरर, हुदिन अम्बियर चरर नठरा केरा। गुड़लू, बेंडे, कोदो, सावा, इबड़ा गुट्ठिन ख़ोख़ा ता ख़द्दर अख़अम बल्लोर कि ईद एन्दरा हिके। और अगर आरिन सवाल मेनोर कि एन्देर एन्देर अनाज, क्या क्या अन्न प्रयोग में लाते हैं, होले आर अख़अम बल्लोर। तो तीज त्योहार नम्है परब गुट्ठिन इदिन मेन्ना तो नमा गे भाखा गने गने नमन पच्चा बक्कन, पुना बक गने पच्चा बक्कन हूँ अम्बना मल्ला और भाखा गने नम्है संस्कृतिन हूँ अम्बना मल्ला। संस्कृति नू नम्है नलना बेचना रई, नलना बेचना गा नला बेचादत मुदा, आ नलना बेचना गने गने डीजे इन्ने लगा नमन अरबा चिआ ली। डीजे गही चलते ती जम अरबरा काला लगी, तो अबड़न हूँ नमा गे बछाबअना रई। एका बारी नम्है पेल्लर जोंख़र अखड़ार गालियर, तम्है सिंगार पत्तर अत्तर की आ बारी एन्ने लग्गलिया कि गोट्टा परता ता चुब्बा चइल बरचा अखड़ा नू और लहसर नहसर नला लगी। आर अन्ती झिका मुदोरी, बला पैंड़ा और हनी इदा, हंसली, ठोसा, चिलपी, चीरो, खुखरी, इबड़ा गुट्ठी ती झबरारकर आलियर नम्है कुके ख़द्दर, और कुक्को ख़द्दर हूँ तिला सरी पगड़ी है आलियर, आर अन्ती कड़मा नू खेंसो, सालू है आ लगियर, चौरासी घुघरी अत्ता लगियर, अबड़ा गुट्ठी है, आ लगी धीरे धीरे। तो नमा गे अदिन हूँ बछाबअना रई, नलना बेचना हेके बअर की अदिन हूँ अम्बना मलना, नलदत बेचदत, मुदा पुरखौती नलना बेचना हूँ बदलारा केरा अमरआ काला लगी। औंगे भाखा गने गने अदिन हूँ नमा गे मल्ला अम्बना। और नन्ना कत्था एंगा गे कुन कुद्दते नुंगते ख़क्खरा कन्ती आलर नम्है पद्दा ता पुरखा आलर हूँ नम्है कत्थन कछनखरनन अम्बा चिअनर। अम्बा चिअनर एम्है आयो, नन्नारिन एन्देर बओन एम्है आयो, 96 साल ही रई, आर गन्ती बई, अन मई अंडा मखी मल इर्तकय। एकअम बारी गा बओ हल्दी मल सज्जकय। एकअम बारी गा बओ कि उसना तीखलन खटआदय का, अरवा तीखलन खटआदय। एंगन एरो की बओ कि अरे अक्कुन गा टोकओ कोहाँ बओ। एन्ने आद 96 साल ही। एंगन कुँड़ुख़ सिखाबाचा, नाम एमन एड़पा नू कुँड़ुख़ सिखाबाचा, नम्है पुरखा आलर, नमन कुँड़ुख़ सिखाबाचर, आर अक्कुन तामिम मेसा मना। तामिम मेसा काने दुई झन, एन्ने मलखोर, दुई झन बाजार ती किर्रा लगियर, आर बअनय, इदिन एन्दा बग्गे ती खिंदकिन कोय, एन्दा बग्गे ती खिंदकिन, ओन्टे पैसा सजा गे थैला खिंदकी चखन। ई परस अबोन बअदिन, हाँ, 20 रुपीस ती खिंदियन। बअय तो, 20 रुपीस ती खिंदिया, है ना? और दुई झन मुक्कय तंगआ मझी नू कछनखरनय कि इबड़ा ख़द्द ख़र्रा ही करने गा एंग्है हेड़क मनाली, रोज हेड़क मनी एंग्है। एन बुझराम पोल्ला लेन कि ईर एन्दरन हेड़क बअनय। आर बअनय कि एंग्है हूँ मुरुख हेड़क मनी कोय। तम्है मझी नू होन्ने कछनखरनर होते औंगे बअनर हेड़क मनी, एन्दरा हेड़क मनी। डॉक्टर साहब, आप बताइए कि हेड़क क्या है? डॉक्टर साहब, सुनाई दे रहा है? डॉक्टर साहब, सुनाई दे रहा है? हेड़ेक मल्ली यो, एन्दरा बअनर, हेडेक, हेडेक बअनर। हेडेक दिम बआली बेटा, लेकिन अन्ती यार कुक्कुन उंजना बआ पोल्लाली, है ना? ख़ने तो एन्दरन हेडेक बअनय ख़दियो बाचकन एन, ख़ने कपड़ेन, ख़ने धरचर की बअनर नुंजई जुन, कुक्कुन नुंजई बे जुन अन्ती, इन्नी हेडेक, हेडेक बअदय। तो अन्ने नन्ना नन्ना भाखान नम्है साजना की फिकिर नन्ना। और नम्है आलर, नम्है कत्थन बअनर की नसगो, जोल्हर बअनर नसगो, पारा बड़े केरा, ददस गे इदिन होअय नी, कुड़तन होअय नी, मइया गे फोरोकन होअय नी, दिदिन होअय नी, जोल्हर बअनर। और नम्है आलर नाम हेड़ेक बअदर, नम्है आलर कुँड़ुख़ मा कछनखरदत नाम, सदरी ती कछनखरदत, तो इबड़ा गुट्ठिन नमा गे ध्यान चिअना मनो, नम्है मझी नू हूँ ध्यान चिअना मनो। अदी नम्है सरकार हूँ अक्कु गा नम्है भाखन टूड़ा गे बचआ गे ओरे नन्ता चा चिच्चा। मुदा ओरे गे नन्ता चा बहाल, नन्ता चा मुदा बचतउरी मइलकन। ओन्टे कुक्को, ओडिशा नू और झारखंड नू दुयो राजी नू बहाली मंजा केरा। मुदा एम्है छत्तीसगढ़ नू बहाली मल्ला मंजका। ने कुँड़ुख़ ओन्टे ख़द्दस रअदस आस, तेंगोस कि कुँड़ुख़ जे, कुँड़ुख़र जे रअनर आरिन कुँड़ुख़ भाखन बचतओर और टूड़तओर। होले ओन्टे टुक्कोस बरचस की गुसन बअदस की, ए माँ, बड़ा मुश्किल होई गेला, बड़ा मुश्किल होई गेला। का होलक बेटा? अरे बहुत मुश्किल होई गेला, मोर तो मुड़ी तिंदरोथे। का लगिन तिंदरोथे? ओदे कोई कुजूर मिंज लकड़ा चिरकी भगत उराँव देख के तो कहाथय कि यही लोग कुँड़ुख़ भाखा पढ़ाएंगे कहाथय। मोय तो कर ओर न छोर के नी जानोन माँ, कैसे करबो? कैसे? ते उराँव हेकिस जोन तब हेको, कैसे नी जानिस? ओदे छवाई परिया से तो सादरी गोठियाथी, आयो बाबा हुनी सिखाने, तब से तो का करबे? दन्ने मइदका ती एकासे पढ़तोर। और एकसन बहाली मंजा हूँ केरा, होले आर हूँ बल्लनर। तो नमा गे इदी गे हूँ गा नमा गे ध्यान चिअना मनो का अबड़ार हूँ सिखरओर। नाम अंग्रेजीन बरदत मुदा सिखरदत से बेसे आर गे हूँ सिखरना मनो। महले आर ख़द्दारिन एन्दरा बचतोर। इदी गने गने नम्है सिकी हूँ रई, नम्है लिपि हूँ रई, मुदा लिपि लिपि बाचका तेकला नमा गे हूँ मा मनो। धोन्ने आर कचनखरआ गेम बल्लोर, बचआ गेम बल्लोर, आर एकासे सिखाबओर। नमा गे लिपि गा रई, अदिन मल इंजरना ही कत्था हूँ मल्ला, अदिन तरकुती नन्ना ही कत्था हूँ मल्ला, मुदा अदिन नमा गे घोखना लग्गो का अयंग कत्थन नाम बड़ियर ननोत, अयंग कत्थन अगुओत, अयंग कत्थन मुन्दभारे ननोत, अयंग कत्था अगर अख़ता अइन नू कोरओ, होले ख़ोख़ा ख़ोख़ा ख़द्द गा कोरओ दिकिन। अद टुरियार ते, गुड़ियार ते आद कोरओ दिकिन। औंगे नमा गे अयंग कत्थन नू, नमा गे घोख नन्ना रई, अयंग कत्थन नू ध्यान चिअना रई, अयंग कत्थन बड़ियर नन्ना रई, औंगे नाम ओर्मत कड़माओत कि अयंग कत्थन मुन्दभारे ननोत। लिपि गा रई दिकिन इंजरना रई, मुदा मुन्दभारे अदिन नन्ना लग्गो। और ओन्टे कत्था, कान्ति बरना बेड़ा नू, का अख़ता बेड़ा नू, नम्है ख़द्दर केरका बैसकिन हूँ बाचकन कि अक्कुन कंपटीशन ही बेड़ा रई। तो ई बेड़ा नू नम्है ख़द्दारिन नाम नन्नर ही पाँती नू इजतओत, नन्नर ही बराबरी नू नाम आरिन उइयोत, और अन्ती कत्था अख़ना चाड़े रई। औंगे ती कुँड़ुख़ कत्थन आदिन सिखाबओत। मुदा लिपि निकिम अख़ओर, लिपि नुम एकला रओत होले मा मनो, नमा गे अयंग कत्थन अगुआना दिम मनो। निमा गे दव लग्गो, चाहे मा लग्गो, मुदा ई कत्थन घोखना मनो नमा गे, ई कत्थन अख़ना मनो, का अयंग कत्थन अगुआना रई, ख़ोख़ा ख़ोख़ा नम्है लिपि कालो दिकिम और नम्है लिपि संगे नुम रओ, संगे नुम कोरओ। एन मुंजा नू बओन का बरा नाम जमत इदिन घोखओत, इदिन सोचओत और अन्ती सोचका ख़ोख़ा कड़मा हूँ एरओत, कान्ति नमा गे इनलखन नन्ना रई, अख़ता अइन नू सजताना रई और अख़ता अइन नू सजता गे अयंगन मुन्दभारे नन्ना रई, ख़ोख़ा सिकी डुरियार ते कओ। ई बग्गे बअर की एन एंग्है कत्थन मुंजदन। जय धर्मे। जय धर्मे, जय धर्मे। एन नम्है मंची बीड़ी डॉक्टर उषा रानी दबोन बहमे नन्दन। आ दव दव कत्थन तिंगिया। अक्कुन एन हिन्दराजी कुँड़ुख़ बकलुड़िया ख़ोंड़हा गही पत्त नू तेंगदन। तो दुलारे मंची बीड़ी डॉक्टर उषा रानी मिंज, परसु बेल प्रोफेसर महेश भगत, मुद पिचुस डॉक्टर हरि उराँव, मोड़ा उयुस साय जेसीबी सेक्का, नन्ना नन्ना मूली ता मूली उर्बर और उर्मी, और कुँड़ुख़ लुरगुरियर, अरा हिन्दराजी कुँड़ुख़ बकलुड़िया ख़ोंड़हा गही मधेर, अरदा मधेर और उर्मी लुरगुरियर, अरा डॉक्टर सिसिल खाखा, अरा डॉक्टर चौथी उराँव, अरा उर्मी लुरगुरियारिन एन सौंसे जियन ती ओलगदन, मुंजरा नन्दन और जमारिन जय धर्मे। एन हिन्दराजी कुँड़ुख़ बकलुड़िया ख़ोंड़हा गही पत्त नू तेंगा लगदन। एका गे कुन्दरा अरा केरमे केरमे एकासे परदिया। बिंद राजू कुँड़ुख़ वखलुड़िया ख़ोंड़हा गही जनम 14 अक्टूबर 2006 उल्ला Welfare Association of Tribal of Chota Nagpur, residing in Delhi, जेकर जे वाच बअदत, अदी संगे Tribal and Regional Language Department, Ranchi University गही रायबड़ी ती पहला हिन्द राजी कुँड़ुख़ लुरगुड़िया धतम 10 ती 14 अक्टूबर 2006 नू नन्तारा अन्नुम अरा आ उल्ला कुन्दरा। हिन्द राजी कुँड़ुख़ वखलुड़िया ख़ोंड़हा गही रजिस्ट्रेशन 10 अक्टूबर 2007 नू मंजा। मेंदरा ली का मल मेंदरा ली? मेंदरा ली। मेंदरा ली? मेंदरा लगी, मेंदरा लगी। नू मंजा अरा आयन पुथी पोक्खा काम गे अरा अपन उद्देश्य उइयर की अन्नु कमरा और औन अनाम ओर्मात आयन गही किचरी अत्ताचकत। अदी नम्है उद्देश्य के साहित्यिक गतिविधिन बढ़ावा चिअना अरा संचालित नना गे। सांस्कृतिक अरा साहित्यिक आदान प्रदान अबोन बढ़ावा चिआ गे। कुँड़ुख़ तोड़ुर गे फेलोशिप चिआ गे, महबा चिआ गे। कुँड़ुख़ भाषान बछाबआ गे, बचना बेड़ा गे, उइया गे, समित नना गे, कुँड़ुख़ भाषा नू बुद्धि प्रचार और आदान प्रदान नना गे और हटर नखरआ गे सुविधा कमना। कुँड़ुख़ धतम, साहित्यिक धतम अरा संगोष्ठी नन्ताना। हिन्द राजी कुँड़ुख़ लुरकुड़िया धतम नन्ताना। हिन्द राजी कुँड़ुख़ बकड़िया ख़ोंड़हा चान चान हिन्द राजी कुँड़ुख़ लुरकुड़िया धतम नन्ती अरा अदी मूली कत्थान तिंगी कि एकासे नाम ई कुँड़ुख़ भाखान बछाबओत। और ईद नम्है कुँड़ुख़ लुरकुड़िया धतम ही उद्देश्य इदिम हिके कि कुँड़ुख़ अयंग कत्थन बछाबअना, कुँड़ुख़ भाखा गही महबा बुझुरना, अदिन जोगाबअना और ख़ोंड़हा अरा उर्मी राजी नू बीड़ना। कुँड़ुख़ अयंग कत्थन जोगाबआ गे चाँड़े चिता बुता नन्ना कि ई कुँड़ुख़ भाखान एकासे परदोत, एकासे बीड़ोत और बछाबओत। अयंग कत्था ती जमारिन ओन्टा ओन्टा खुटा नू जोड़ना, ओन्टे पंडी नू जोड़ना, अदिगे नाम एन्दरा एन्दरा बेद्दना मनो नमा गे, एन्दरा एन्दरा चिता बुता नन्ना पड़ो। और ओन्टा पंडी नू हेआ गे। ख़ोंड़हा हिन्द राजी कुँड़ुख़ लुरकुड़िया धतम नन्ताचा। 10 से 14 अक्टूबर 2006 राँची झारखंड नू मंजा। अन्नुम नम्है कुँड़ुख़ भाखा ही कुन्दुरना मंजा। 23 अक्टूबर ती 25 अक्टूबर गूटी 2007 नू नई दिल्ली नू मंजा। अन्नु नाम ईरकत डॉक्टर, नम्है मंत्री बरचका रहचस दामोदर उराँव और दव दव कत्थन बाचस और नम्है बाबा डॉक्टर निर्मल मिंजस आस पोक्था कत्थन तिंगियस कि नम्है भाखान एकासे बछाबओत। और ढेर बग्गे नम्है पुरखर रहचर जो अभी तक नू तिंगियर। 12 ती 14 गूटी अक्टूबर 2006 नाम सिलीगुड़ी नू नंजकत, पश्चिम बंगाल नू नंजकत। और अन्नु नाम ईरकत, बहुत सुंदर ती आलर जुमुरकाचर और नाम रैली हूँ नंजकत। 11 ती 14 अक्टूबर 2009 नू रायपुर छत्तीसगढ़ नू नंजकत। छत्तीसगढ़ नू नाम ईरकत कि नम्है नंजका ख़ोख़ा ती नम्है कुँड़ुख़र ओन्टा पंडी नू हेड़रर और अबड़ार भाखा ही पत्त नू चिहोट नना लगनर और नंजर। 22 ती 24 अक्टूबर 2010 बोंगाईगांव आसाम नू रैली, आसाम नू नंजकत धतम, अन्नु रैली मंजा और नम्है कम से कम 10,000 ती बग्गे आलर रैली नू भाग होचर और असन धतम ही प्रोग्राम बाद नू जो बंजा दोसरा उल्ला, आ उल्ला 20 ती 25 हजार आलर जुमरकाचर। 22 ती 24 अक्टूबर रोहतासगढ़ बिहार नू मंजा, और बिहार नू नाम ईरकत असन रोहतासगढ़ नम्है अज्जत जी पद्दा केरकाचकत, और आठ पंचायत ता सरपंचर बरचकाचर, और एतना दव मंडी अमख़ी चिच्चर, और करम ही पत्त नू बाचर, परिछाचर, और नमा गे ओन्टा डंडा चिच्चर अबड़ार कि ई डंडन धरके कि नीम उर्मी जगह नम्है कुँड़ुख़ारिन बछाबआ गे, और ई भाखन बछाबआ गे चिहुट ननके बाचर, और नमन जिम्मेवारी चिच्चर। 20 ती 22 अक्टूबर 2012, कलुंगा राउरकेला नू उड़ीसा नू मंजा, अन्नु नाम ईरकत नम्है एकता नू बरचर और अबड़ार कोहाँ रैली नंजर, कम से कम 25 हजार जुमरकाचर, पूरा राउरकेला बंद रहचा। और नम्है कंपनी जे लेखे नम्है खल्लो गुट्ठिन उखड़िन जमीन दमन मुक्कीचा आदिन ओथरा गे चिहुट नंजर। और नम्है अगुवा ती हूँ अबड़ार एतेक कोहाँ साहस नंजर, अरा अबड़ार जे स्टील प्लांट ता जे खल्लो, जे जमीन रहचा, एक्वायर नंजकाचर, आद गा रहचा तो मान एक्वायर नंजकाचर, आदिन हूँ हन्नी रैली ही द्वारा ओथरार, आदिन हूँ कमाबआ मा चिआलियर, तो आदिन नम्है कुँड़ुख़ार गे ख़क्खरा, और जतेक खदान रहचा आद बंद मंजा। तो ईद नमा गे उड़ीसा नू बहुत कोहाँ संदेश आदि गे इन्ना, आ उड़ीसा मूली ता आलर मुरु तड़परनर और एकजुट नू मंजकानर। तो नमा गे बहुत कोहाँ महबा बही कत्था हेके। 26 से 28 अक्टूबर भोपाल, मध्य प्रदेश नू मंजा। असन नाम ईरकत कि मुख्यमंत्रीस नमा गे टोंका चिच्चस, नम्है आदिवासी, नम्है कुँड़ुख़र गे नला गे, तोका गे, हरे उर्मी गे जो सहूलियत मनो बाचर की अउलम घोषणा नंजस नम्है मुख्यमंत्री मध्य प्रदेश तस और असन टोंका चिच्चस। 2 ती 4 अक्टूबर 2014, ईरकत ना पोर्ट ब्लेयर, अंडमान निकोबार नू मंजा। तो असन नाम ईरकत राँची एसोसिएशन नम्है आदि अध्यक्ष फबियानुस टोप्पोस, जो अक्कुन नम्है अस्ता मूली उर्बास हिकदस। आसी अगुवा ती बहुत कोहाँ कत्था मंजा, असन धतम दव लेखे मंजा, और नमा आस पड़सियस, मंडी अमख़ी उर्मी गे नमन पड़सियस। 23 ती 25 अक्टूबर नागपुर महाराष्ट्र नू मंजा। शुरुआत रहचा, पहें अबड़ार ईरकत कि कुँड़ुख़ पत्त नू अक्कुन हूँ आगे काला लगनर। 21 ती 23 अक्टूबर 2016 अलीपुरद्वार पश्चिम बंगाल नू मंजा। 13 ती 15 अक्टूबर 2017 अंबिकापुर छत्तीसगढ़ नू मंजा। 19 ती 21 अक्टूबर चेन्नई तमिलनाडु नू मंजा। और नाम ईरकत असन मान मन्ना जगह नू हूँ नाम नंजकत। और इन्ना गूटी एन याद नन्दन मंडी बहुत अच्छा रहचा और उर्मी गे सहूलियत मंजा। और असन सुशीला जो रहचा, साइकिल सुशीला 80 झरिन उन्दुरकीचा, जो नाम सोचा बहुत कोहाँ कत्था केते बग्गे आलारिन सम्हड़ाना कोन्दरना। एन बहुत खुसमारदन, इन्नेले गूटी याद नन्दन, बहुत बहुत धैन हूँ मनदन एन। 18 ती 21 अक्टूबर 19 लूर डिप्पा डुबरी नू मंजा, 19 नू। अदी ख़ोख़न ती नम्है 2020 नू मन्ना रहचा, लेकिन कोरोना बिपायत ही चलते नम्है टलरा केरा, और 2021 नू हूँ दिल्ली नू नन्ना रहचा, उर्मी हॉल गुट्ठी बुक रहचा, उर्मी काम नन्तारका रहचा, मंडी अमख़ी उर्मी गे बंदोबस्त नन्ना रहचा, लेकिन कोरोना ही चक्कर नू नमा गे परमिशन मल ख़क्खरा, और इन्ना नाम मजबूरन वेबिनार, ऑनलाइन इसन धतम नन्तादत, दुर्ग धतम नन्तादत। हिन्द राजी कुँड़ुख़ बकलुरिया ख़ोंड़हा, सौंसे राजी कुँड़ुख़ लुरकुड़िया धतम हूँ नन्ताचा। नाम अख़ालदत सौंसे राजी कुँड़ुख़ लुरकुड़िया धतम नाम मुन्द नंजकत। पहला हिके सौंसे राजी ता लुरकुड़िया धतम 15-16 दिसंबर 2012 राँची झारखंड नू मंजा। अन्नु नाम एरा लकत कि अस्ता राजपाल बरचका रहचस असन उद्घाटन गे, और ईद बहुत कोहाँ गलती असा, बहुत कोहाँ कत्था मंजा, बहुत कोहाँ नम्है सब सफलता मंजा। 285 आलर रजिस्ट्रेशन नंजकाचर, इन्नु यूएसए, स्वीडन ती, नेपाल, बांग्लादेश, अरा भारत ता कुँड़ुख़र बरचका रहचर। सौंसे राजी कुँड़ुख़ लुरकुड़िया धतम मंजा 16 ती 17 मई 2015 नाम विराटनगर नेपाल नू मंजा। अन्नु फॉर्मर प्राइम मिनिस्टर्स बरचका रहचस और एमपी, ढेर बग्गे एमपी बरचका रहचर और नेपाल, बांग्लादेश और नम्है भारत तर जुमरका रहचर। भूकंप रहचा, भूकंप रहचा, लेकिन नाम मल इल्चकत और नाम एरा लकत एका बारी नम्है मंच नू पहियारिन, अबड़ारिन परछाचर की ओक्ताचर और स्वागत ननालियर, परछालियर, डंडी पाड़ालियर, आ बारी भूकंप हिलरआ शुरू मंजा। लेकिन एरा नम्है आलर ही साहस कि नाम ढुलकी और खेलन अस्ते केरकत, अस्ते केरकत, अस्ते केरकत। और आदिन इल्चिया कि भूकंप हूँ बोंगा इच्चा। तो ईद बहुत कोहाँ कत्था महबा गही कत्था हिके नम्है सौंसे राजी कुँड़ुख़ लुरकुड़िया धतम नन्ताना। और ने हूँ पोल्लोर बुलरआ की जन। सौंसे राजी कुँड़ुख़ लुरकुड़िया धतम 12 ती 13 जनवरी 2019 नू फुनत्सोलिंग भूटान नू मंजा। इन्नु भारत, नेपाल और भूटान तर हूँ बरचका रहचर। लेकिन आर रजिस्ट्रेशन पोल्लर नना, शायद परमिशन या कोई एन्नेम कत्था मंजा अदिगे मल्ला नंजका। और बांग्लादेश तर बाचर की पोल्लकम बरआ बअर की। हिन्द राजी कुँड़ुख़ वकरुइया ख़ोंड़हा दशक समारोह नन्ता। आद डिजिटल सेरेमनी नंजा 21 और 22 मई 2016 नू। और असन अन्नु साय दिनेश उराँव जो ऑनरेबल स्पीकर झारखंड, तो आस उद्घाटन नंजस, आसिम कोहाँ पहियस रहचस। और कोहाँ कोहाँ नम्है कुँड़ुख़ लुरगुरियर बरचका रहचर, जे लेखे नामन डॉक्टर नीलमन मिंज गुट्ठियर रहचर, और ढेर बग्गे दव दव आलर असन अंड़सका रहचर। तो आद नाम ओरे नंजकत। और दूसरा उल्ला नाम ई अक्था दमोन, अक्था सूची, आठवीं अनुसूची नू डालआ गे नाम रैली हूँ नंजकत। ईद ओन्टा बहुत कोहाँ महबा गही कत्था हिके। हिन्द राजी वकलुड़िया ख़ोंड़हा 7 और 8 जून 2021 अरा 20-21 मई 2011 नू पुथु पेदखना बैसकी नन्ताचा। उर्मी चान, उर्मी चान चान नाम हिन्द राजी वकलुड़िया ख़ोंड़हा तरती नाम पीएचडी अवार्ड चिदत, ओहमा चिदत। अन्नु 2013 नू डॉक्टर मंजुला कुमारी उराँव, 14 नू डॉक्टर ललिमा कुजूर, 2015 नू प्यारी कुजूर, 2016 नू बिमल चंद भगत, और 2017 नू डॉक्टर प्रेमचंद उराँव, 2018 नू डॉक्टर किरण मिंज, और 2019 नू नाम डॉक्टर बंदे खलखोस गे चिच्चकत। ईद नम्है जेते के हम नम्है जो टूड़ुर बछुर ख़द्दर ही जो नम्है गे नाम ओहमा चिदत आरिन महबा चिदत। हिन्द राजी वकलुड़िया ख़ोंड़हा कुँड़ुख़ लुरकुड़िया अरा कुँड़ुख़ कत्थन बीड़ोर गे ओहमा चिई, एकदन बअदर ऑनरेरी फेलोशिप चिई। 2017 नू डॉक्टर निर्मल मिंज गे चितारा, 2008 नू साय पीसी बेक्स गे चिच्चकत, 2009 नू डॉक्टर अगापित तिर्कीस गे चिच्चकत, 2010 नू डॉक्टर जफरनियुस बाखलास गे चिच्चकत, 2011 नू साय महली लिवंस तिर्कीस गे चिच्चकत, 2012 नू डॉक्टर हरि उराँवस गे चिच्चकत, 2013 नू फादर अल्बिनुस मिंजस गे चिच्चकत, 2014 नू साय बिमल टोप्पोस गे चिच्चकत, 2015 नू साय सरन उराँवस गे चिच्चकत, 2016 नू डॉक्टर नारायण उराँव सैंदस गे चिच्चकत, 2017 नू डॉक्टर साय टोबियस कुजूरस गे चिच्चकत, 2018 नू साय भिखु तिर्कीस गे चिच्चकत और 2019 नू डॉक्टर फ्रांसिस्का कुजूर गे चिच्चकत। हिन्द राजी कुँड़ुख़ बरकुड़िया ख़ोंड़हा उर्मी साल पुथी उथरी और विमोचन नन्ती। 2018 नू नाम चिपताचकात, करम ओहमा साय तेज कुमार, वेस्ट बंगाल। 2009 नू इन्नलता एड़पा उर्बनी, डॉक्टर निर्मल मिंज झारखंड ती बाबस ती पुथिन चिपताचकात और विमोचन मंजा। 2009 नू कुँड़ुख़ तरन अतख़ा डॉक्टर निर्मल मिंज ती। 2010 नू खीरी जुम्पा साय बिमल टोप्पो वेस्ट बंगाल तासी। 2010 नू कुँड़ुख़ डंडी सिखिरना, डॉक्टर शांति खलखो झारखंड ता अदिन नाम विमोचन नन्ताचकत। 2011 नू कुँड़ुख़ कत्थाइन डॉक्टर निर्मल मिंज ती नाम झारखंड ता नाम हन्नन जे अदिन विमोचन नन्ताचकत ओथोरकत। 2011 नू उड़ियारा पिंजरा ता मैना डॉक्टर फ्रांसिस्का कुजूर अदिन नाम विमोचन नन्ताचकत। 2016 नू कुँड़ुख़ भाखा कठबंदी गही कुन्दुरना अरा परदना प्रोफेसर महेश भगत आसिन नाम विमोचन नन्ताचकत और बहुत दौ पुथी उरखा लगी, अक्कुन हूँ बाकी रई अदी। 2007 नू खोरे लरंग कथपंडी साय गोपाल उराँव सी। 2008 नू बरचा ओन्टा रम डॉक्टर फ्रांसिस्का कुजूर ती। 2009 नू हिया खोल रागे नम्है मंची बीड़ी डॉक्टर उषा रानी मिंज ही। 2009 नू चिंचो डंडी अरा खीरी नारायण उराँव झारखंड ती। 2010 नू ओलगी साय अगुस्टिन बाखला। 2010 नू कुँड़ुख़ ओस अरा सिकी जुमा डॉक्टर नारायण उराँव। 2010 नू कुँड़ुख़ बुक पिंजना अरा कत्थाइन डॉक्टर नारायण उराँव। नाम ढेर बग्गे तुक अक्कुन नाम आगे हूँ नाम ओरे ननालदत की घोकालदत की नाम और भी नम्है पुथी नू नम्है साहित्य दोन बढ़ाबओत, एन्ने नम्है सोच रई। नाम नेशनल अवार्ड नू नाम एरदत, नेशनल साहित्य एकेडमी अवार्ड 2003 नू साय बिहारी लकड़ा से ख़क्खरा। नेपाल नेशनल मातृभाषा सेवा अवार्ड 2013 साय बेचन उराँव नेपाल तत्त ख़क्खरा। नेशनल साहित्य एकेडमी भाषा सम्मान डॉक्टर निर्मल मिंज गे चिच्चर। और नाम अख़दत कि कुँड़ुख़ भाखान नम्है आठवीं सूची नू डालआ गे मना लगदत। और नाम असन सिग्नेचर कैंपेन हूँ नंजकत और अक्कुन ओंघोल नाम जमा एमपी, एमएलए रई जो बैसकी हूँ नन्ताचकत और आगे हूँ नन्तोत एन्ने चिहुट नना लगदत। और इन्नु राय बड़ी मना लगी। केरमे केरमे नम्है हिन्द राजी कुँड़ुख़ बकरुड़िया ख़ोंड़हा परदा लगी। अयंग भाखा बीड़ा लगी। ओर्मर ही ख़ेक्खा रई, ओर्मर ख़ेक्खा रई, अरा असरा नन्दन नाम ओर्मत ख़ोंड़हन परदोत, बछाबओत, अरा एन ओर्मारिन बहमे नन्दन, अरा जय धर्मे और दव बाखदन। एंग्है एतरेक तेंगना रहचा और निमानिन गोहरारदन कि नीम दव लेखे मेंजका रओतिन और आगे हूँ जे लेखे नाम नन्ते केरकत अन्नेम नाम नम्है ख़ोंड़हन बछाबआ गे, बीड़आ गे और उर्मी बरना बेड़ा गे नाम बछाबओत। एतरे बअर की एंग्है ई कत्थन मुंजुदन। ओर्मारिन जय धर्मे। जय धर्मे। जय धर्मे। अक्कुन एन एरदन चाल बोल कत्था गे डॉक्टर हरि उराँव नम्है मुद फिचुसिन। डॉक्टर हरि उराँव भैयोस। अरे, एंगा हिंद्रिम बअना रई? हाँ, हाँ, हाँ। अरे, हाँ, तो इन्नन्ता सौंसे हिन्द राजी लूरकुड़िया धतम नू नम्है मझी ता नम्है बेलखा बेलनी डॉक्टर उषा रानी मिंज, परसु सै महेश भगत, प्रोफेसर महेश भगत, और दीवान सै नबोर एक्का, मोड़ा बस जोसेबियुस एक्का, डॉक्टर सिसिल खाखा, नम्है मझी नू एथरा लगी चैप्टर चीफ सैखी सुशीला लकड़ा, झारखंड ता सै बीरेंद्र उराँव, और इसन मा एथरा हूँ लगनर, अल्पना बहिन उक्की रई इसन। तो हेलो। हेलो। मेंदरा ली हरो? हाँ, मेंदरा ली, मेंदरा ली। मेंदरा ली? हाँ। हाँ, तो इन्ना ई वेबिनार नू मेसा मंजका होरमा सन्नी कोहाँ भाई बहिन बगारो ख़द्दारो होरमारिन जय धर्मे बअदन। अरा एन बआ बेद्दन का अक्कुन एरा मुन्ध नू नम्है मझी ता मंची बेल डॉक्टर उषा रानी मिंज अकय दव ती कत्था ती नमन होरमारिन परिघाचा। और अन्नेम आ ख़ोख़ा ती नम्है देवान साहेबस सै नबोर एक्कस आस ओरे ती तरपाती ती अक्कुन गूटी ता मंजका नलखन जे एकदन नम्है हिन्द राजी बकलुरिया ख़ोंड़हा नंजा, नंजकी रई और नन्ते बरआ लगी। आ पइत नू दव लेकन कत्थन तिंगियस। अद सहरारना कत्था ईद तली का नम्है इन्ना गूटी ता ढेर बग्गे मंजका नलख पइत नू नमा गे हूँ अदिन ओंघोन ओंघोन याद नन्ना चाही। अन्ने हिसाब ती आस ही तिंगका, आस गही बाचका अकय दव लग्गिया। पहें कत्था ईद रई का नाम अजम बग्गे नलखन सौंसे हिन्द राजी नू नाम बीड़चकत, नंजकत। बीड़चकत, नंजकत, अबड़ा नलखन समटअना गही हूँ चाड़ रई। और अबड़ा नलख, नम्है नंजका नलख, नम्है नंजका ख़ोख़ा ती, आ राजी ता आलर, आ अड्डा ता आलर, अदिन एकासे मुन्धारे होआ गे चिहुट नना लगनर का आ नलखन बढ़ाबआ गे इन्द्रिइम नना लगनर। अबड़ा पइत नू हूँ नमा गे अख़ना चाड़। एन्देरगे का अक्कुन नाम चान चान जे नम्है मना लगिया नम्है लूरकुड़िया धतम। ख़ने नमा गे अख़आ गे हुरमी गुस्ता, हुरमी अड्डा ता, हुरमी राजी ता नलखन अख़आ गे नमा गे बेड़ा ख़क्खरआ लगिया। पहें अक्कुन जे कोरोना बरचा तेकर नाम नम्है नलख दिम इसन, नम्है नलख नू ब्रेक लग्गिया केरा। तो ई ब्रेक लग्गा ख़ोख़ा नाम हुरमी गुस्ता नलखन दव ले, एवंदा दव ती नाम सम्मेलन नू अख़आ लिक्कत, अन्ने अक्कुन हुरमिन अख़आ बल्लदत बेसे लग्गा लगी। पहें नमा गे नाम होरमत बआ लगदत का ब्रेक मंजकी रई कोरोना ती, पहें नम्है नलखन नाम अक्कुन गूटी अरगत ढिलआ गे नलखन नन्नुम बरआ लगदत, पहें मानी कत्था ईद गा रई का नाम ए बग्गे नलखन और ननोत पहें नाम ए बग्गे नलख गे मन्ना रहचा। आ नलख ई कोरोना ही चड्डे अवंदा दव लेकन मना पोल्ला लगी, पहें नम्है जिया ता घोख अरगी घटरआ गे। नम्है जोश, नम्है उमंग उत्साह जे रई, आद अक्कुन गूटी अरगी घटरआ गे। नाम एकन्ने ओरे नंजका रहचकत लूरकुड़िया धतम गे, आ जोश खरोश और नम्है घोख अक्कुन हूँ अन्नेम रई। और इदिन नमा गे मेंटेन नन्ना की मुन्धारे काना रई, उर्मी उल्ला गे इदिन उइना की काना रई। नीन दीवान साहेब अकय दव कत्थन बाचकय नीन, अनेक दव दव कत्थन बाचकय। पहें अबड़ा कत्थन और अबड़ा नलखन नाम और उन्होंन एरते कालोत और अदी गे कत्था गुट्ठी बरआ लगी का मला जे एकसन एकसन एका एका अड्डा नू नम्है राष्ट्रीय सम्मेलन मंजा। अबड़ा अबड़ा अड्डा नू और उन्होंन उन्होंन उर्मी नलखन दोहड़आ गे, उर्मी नलखन अख़आ गे, बुझुरआ गे, और ओंघोन ओंघोन असन नमा गे सम्मेलन नन्ना गही दरकार रई। तो एन्ने नलखन नना गे नमा गे दोहड़ाना हूँ चाड़ रई। और अन्ने लेखा कत्था गे ओंघोन ओंघोन निम्है तरती कत्था मेंदरा लगिया का राँची नू हूँ और ओंघोन एन्ने नलख मंजका होले और दव मनो पाएस। तो एम राँची नू जो कालर गने कछनखरआ लिक्कम और ई कत्था बरआ लगिया का मला राँची नू अगर मनो होले, इस्ता आलर अक्कुन कटिक तैयारी में रअनर। तो आद आद मना ओंगी, अगर अन्ने होरमर ही विचार, होरमर ही घोख अन्ने मनो होले, राँची नू आद मना ओंगी। और एरा नाम हुरमिन ती कोहाँ कत्था नाम बअदत का मला नम्है कत्थन बछाबअना रई, नम्है कत्थन बीड़ना रई, परदअना रई। अरा भारतीय संविधान ता आठवीं अनुसूची नू इदिन सजना रई, अदिगे नाम चिहुट नन्नुम रअदत। पहें और ही कत्था हूँ ओन्टा ओन्टा बरआ लगी का मला तंगआ तंगआ राजी नू ई लूरकुड़िया, सन्नी लूरकुड़िया, प्राथमिक विद्यालय, प्राइमरी स्कूल गुट्ठी नू पढ़तआ गे ओरे नन्तअना, सरकार गने लाइजनिंग नन्ना की, सरकार गने कत्था नन्ना की, अबड़ा नलखन हूँ ओरे नन्तअना गही नम्है चैप्टर ही ईद जिम्मेवारी मन्ना चाही और अस्ता चैप्टर गे इबड़ा नलख गे जिम्मेवारी होना ही हूँ इन्ना चाड़ रई। एरा नम्है इवंदा जोड़ नंजका ती, इवंदा कोहाँ कोहाँ दव दव नलख नंजका ती, पश्चिम बंगाल नू हूँ अस्ता सरकार द्वितीय राजभाषा कमचा कुँड़ुख़ कत्थन। और द्वितीय राजभाषा कुँड़ुख़ कत्था बंचा, ख़ोख़ा ती इसन कुरमाली भाषा गुट्ठी मंजा, और नन्ना नन्ना भाखा मंजा, और जोक्क भाखा गही पढ़ाई स्कूल नू मना लगी। कुरमाली गही दू तीन गो कॉलेज नू पढ़ाई मना लगी। तो अजम तेजगर, अजम बड़ियर कलकत्ता चैप्टर ता नम्है आलर रअनर। तो एन आरिन ओन्टा कटिक कुना मल खिसारओर होले बआ बेद्दन का नन्ना भाखा ही कॉलेज गुट्ठी नू जे पढ़ाई मना लगी। आ लेखम नम्है कुँड़ुख़ कत्था गही हूँ पढ़ाई मन्ना होले दव मनो पाएस, अदिगे चिहुट नन्ना चाड़ रई। स्कूल लूरकुड़िया गुट्ठी नू हूँ ओरे नन्तआ गे चाड़ रई। एम गा घड़ी घड़ी झारखंड तन तेंगदम और बअदम का मला अक्कुन एरा झारखंड नू आठ गो अड्डा नू एम.ए. ही पढ़ाई मना लगी कुँड़ुख़। आठ गो अड्डा नू। तो ई लेखा कत्था इसन मना लगी और कॉलेज नू बढ़नुम काला लगी, स्कूल, हाई स्कूल नू हूँ बढ़नुम काला लगी। अक्कु एम मइते की किय्या तरा कालदम, अक्कुन सरकार गने कत्था मना लगी, त प्राथमिक विद्यालय नू, प्राथमिक स्कूल नू हूँ कुँड़ुख़ कत्था गही पढ़ाई ओरे मनो और मास्टरर गही हूँ बहाली मनो। तो इदी लेखा नमा गे हुरमी राजी ता चैप्टर चीफर गे, चाहे चैप्टर ता हुरमा आलर गे, ई घोख ती तंगआ तंगआ राजी नू हूँ एन्ने नना गे चिहुट नन्ना चाड़ रई। तो ईद इन्ना नम्है जे हिन्द राजी बक लुड़ुया खोड़ा गही धतम मना लगी। तो इबड़ा कत्था नू एन बआ बेद्दा लिक्कन और इबड़ा कत्थन बाचका ख़ोख़ा एंग्है कत्थन अक्कु एन मुंजा लगदन। होरमारिन जय धर्मे। जय धर्मे, जय धर्मे। एन बाहमे नन्दन डॉक्टर हरि उराँव सिन, नम्है मुत फिचोसिन, दव दव कत्था तिंगियस और बाचस कि नमा गे ई नम्है कामन बढ़ाबअना रई और जे लेखे नाम नन्ते केरकत अदिन बरकरार उइना रई। तो एन बाहमे नन्दन, एन अक्कुन एन डौवा कत्था गे नम्है परसु बेल प्रोफेसर महेश भगत सिन इसन एन एड़दन, आस तंग्है डौवा कत्थन बओस। प्रोफेसर महेश भगत। जय धर्मे। जय धर्मे, जय धर्मे। इन्ना दोय पंचेता हिन्द राजी कुँड़ुख़ बक लुड़ुया खोड़हा नू का मैं अंति नीड़ी जय उषा रानी मी दीवान साहेबस अक्कु एका नम्है चीफ एडिटर डॉक्टर हरि उराँव, मोड़ा और बूस संगे संगे सौंसे इन्द्राजी ता चैप्टर की मूली उर्बर ओर्मारिन खोंड़हा तरले बाहमे नन्दन, दव बआ अख़दन, अरा धाइन बा। मानिम इन्द्राजी कुँड़ुख़ कुक्कोरिया खोंड़हा सौंसे ख़ेख़ेल ता कुँड़ुख़रिन ओन्टे मंची नू, ओन्टे कंडो नू ओक्ताचा इजताचा, ईद अकय दव कत्था तली। अक्कु नमा गे बेड़ा रई, नलख गा नाम सौंसे ख़ेख़ेल ता कुँड़ुख़र ख़ोंड़रकत, नलख हूँ मना लगी, मुदा एकाने सौंसे ख़ेख़ेल ता कुँड़ुख़र नाम ख़ोंड़रकत अन्नेम कुँड़ुख़ कत्था अरा कत्थपंडिन हूँ ख़ोंड़ना गही चाड़ रई। अदिन बअनर एकरूपता नन्ना गही चाड़ रई। चाड़े गा मल मनो, मुदा नाम बकलोरिया खोंड़हा तरले अगर इदिन ओरे ननोत तो केरमे केरमे मनो कालो। संगे संगे टूड़ना बचना, साहित्यिक सिरजन। मानिम इन्ना अगम बग्गे टूड़ना बचना कत्था मना लगी। नम्है दीवान साहेबस तिंगियस, ओहमा महबा हूँ नाम चिआ लगदत। मुदा अक्कुन हूँ नमा गे नन्ना कत्था अरा कत्थपंडी गही पाँती नू एका गे आ बेसे नलख नन्ना गही चाड़ रई। अक्कुन हूँ नम्है कुँड़ुख़ कत्थपंडी नू, यानी कत्थपंडी बआ गे एन्देर एन्देर डाड़ा गही चाड़ मनी, आद ढेर बग्गे अक्कुन ओरे अरगी मना। नमा गे अबड़ा अम्बरका मल ओरे मंजका डाड़ा पत्त नू हूँ घोख हुइना मनो और नलख नन्ना मनो। ई पत्त नू हूँ नमा गे सौंसे चैप्टर, सौंसे मूली ती टूड़ना, बचना, बीड़ना पत्त नू नलख मन्ना चाही। ई अकय चाड़ रई। एन्देरगे कि अक्कुन टूड़ना बचना गही लूर परदा लगी। अक्कुन नम्है मूली उर्बनी बाचा कि छत्तीसगढ़ नू अरगी मना ओरे मना लगी। छत्तीसगढ़ नू ओरे मंजा केरा, असम कलकत्ता नू ओरे मंजा केरा, और नन्ना राजी नू ओरे मंजा केरा। तो असन ओरे मंजका ख़ोख़ा एकासे नाम अदिन टूड़ोत, टूड़तओत बचतओत, एन्दरन टूड़तओत बचतओत, औंगे ना नमा गे पहले तिम सपड़ारका रअना रई। तो आ योगे नमा गे कत्थपंडी हूँ कमना अकय चाड़ रई। औंगे ना तंगआ तंगआ अड्डा नू उर्मी मूली ता मूली उर्बर लूरगरियर गे ई पत्त नू चिता बुता नन्ना गही चाड़ रई। बेड़ा बग्गे मना लगी, कट्टा लगी, से ले एन बग्गे मल बओन, इवंदम बओन का कुँड़ुख़ बकलुरिया ख़ोंड़हा सौंसे ख़ेख़ेल ता कुँड़ुख़रिन ओन्टे पंडी नू हीचा, ख़ोंड़हा ता पुना पुना चेड़ा पेल्लर जोंख़रिन, लूरगरियरिन, एन एंग्है तरले बआ बेद्दन, अर्जी बिनती नना बेद्दन कि बकलुरिया ख़ोंड़हा ती चूड़रआ, जोड़रआ, और इदिन बग्गे से बग्गे परदआ गे, बीड़आ गे सबंग चिआ। एकाने नलख मना लगी, आ नलख नू ओड़हा गे सबंग ख़क्खरओ और बड़ियर ती नलख ननो और ख़ोंड़हा मझी नू इजितओ। इउंदम बअर की एन और ओंघोन बहमे नन्दन दरा धइन बअदन। आपका माइक ऑन करिए। एन बहमे नन्दन नम्है परसु बेल महेश भगत सिंह दव लेख्यास तिंगियस और मेना गा बेद्दा लिकम समय मुरु बग्गे रई, मगर तान बाचस मल्ला समय बाचस बा। इन्ना गा 8 बजे गूटी रअना रई नमा गे। तो इतना जल्दी छुट्टी मल ख़क्खरो नमा गे, अदिगे बग्गे बग्गे हूँ बओर होले कोई बात मल्ला। 5 बजे ती नम्है 5-6 बजे ती दूसरा सत्र रई, उदा बेड़ा मंजा। अच्छा। अच्छा, तो होले धापी अन्ती एने बआ चालदन बा। तो ये लेकिन है ना, अक्कुन जो रई कि 5:30 बज्जा केरा और 5 बजे ती नम्है दूसरा सत्र रई। हाँ, तो अक्कुन